वसबारस री कथा। एक डोकरी है, वणरे एक बेटो है, वो परण्योड़ो है। जरे डोकरी तो बेटा री वू गने गी है, ने वणने कियो है के बेटा, मूं बारने जाऊं हूं, मूं पासी आऊं जतरे गुंगरो खोंडे ने बो बापजे। ने वा तो डोकरी भी गी है। बेटा री वू जाणियो है कि अपोरे जो गाय रो बछड़ो है, वणरो नोम गुंगरो है, जको वण बछड़ा ने खोंडे ने पसे बापणो है। जरे वण वाली तो वण बछड़ा ने खोंडे करे ने बापवा ने मेलियो है। सांझ हुई है, सासूजी घरे आया ने पूछ्यो कि गुंगरो तैयार है? जरे बेटा री वू कियो है कि हों के तैयार है, पण होंडी माय तो नीम आवतो तो। जरे सासूजी विचार कीधो ने पसे झट वण होंडी रा गने जाइन देखियो है कि वणे तो वण गाय रा बछड़ा ने पो बाप्यो है। जरे वणे होंडी में कीकण माई लागे। वण डोकरी ने तो मतलब खूब विचार आयो है कि अबे मूं कोई करूं के। जतरे सोंज रा टेम रो गायों रो सोपो जो घरे आवे है, तो वण बछड़ा री माँ है, जको वा गाय तो आई है, ने वा तो जोर जोर ती चिल्लावा लागी है। ने गाय तो ए हैं करे ने तीन बार आवाज दीदी है के बछड़ो तो दौड़ियो रो आयो है। जरे डोकरी कियो कि आ गाय तो सती है, जको भादरवा री वसबारस आवे जरे कोई गऊ नी खाणा और चक्कू ती वनारियो पण नी खाणो और वात के ने बाजरी री रोटी खाणी और गाय माता री पूजा करणी ने हे मारी वसबारस माता, वण गाय ने टूटा जरा सबो ने टूटजो और सबो रा टाबर अमर राखजो।